अस्सलाम वालेकुम हक़ मौजूद जिए सिंध जिए लतीफ़। जीअं त सावणी शुरू थियण वारी आहे, सिंध में पाणीअ जी शदीद खोट आहे ऐं सिंध जे कई इलाइक़नि में ककर वसी चुका आहिनि ऐं सिंध जे माण्हुनि खे वधीक ककर वसण जी उमेदु आहे, छो जो वधीक ज़रूरत बि आहे। सावणी जे मौसम जे हिसाब सां शाह साईं सुर सारंग में घणो कुझु असांखे ॿुधायो आहे, घणो कुझु लिखियो आहे। मौजूदा मौसम जे हिसाब सां शाह जे रिसाले जे सुर सारंग मां वक़्त जी नज़ाकत जे हिसाब सां कुझु बैत ऐं उन्हनि ते मुख़्तसर ॻाल्हाइण जी कोशिशि कंदासीं। जॾहिं मींहं जी ज़रूरत हूंदी आहे त सिर्फ़ु इंसाननि खे न पर पखी पखड़नि खे, जानवरनि खे, वणनि टिणनि सभिनी खे बरसाति जी ज़रूरत हूंदी आहे ऐं शाह साईं इन ज़रूरत जे हिसाब सां सुर सारंग में फरमाए थो त अॼु पुणो उतर पार ॾे ताड़ी कई तवार। ताड़ो पखी आहे जंहिंखे मींहं जी घणी ज़रूरत हूंदी आहे ऐं ताड़े जी तवार बरसाति जी उहिञाण बि लिखियो वेंदो आहे सिंध में। अॼु पिणो उतर पार ॾे ताड़ी कई तवार, हारियुनि हर संभाहिया सरहा थिया संघार। अॼु पिणु मुंहिंजे यार वसण जा वेस कया। हिन बैत में शाह साईं ॿुधाए थो त जॾहिं ताड़ो पखी सिंध में तवार कंदो आहे त उनखे मींहं जो उहिञाण सम्झी हारी पंहिंजा हर संभालींदा आहिनि ऐं जेके संघार आहिनि, जेके मारू माण्हू आहिनि, उहे सरहा थींदा आहिनि, ख़ुशि थींदा आहिनि। ऐं जॾहिं बरसाति वसण जी तयारियुनि में हूंदो आहे, जॾहिं ककर मिड़ी ईंदा आहिनि, तॾहिं उन मंज़र खे शाह साईं चिटियो आहे त अॼु पिणु मुंहिंजे यार वसण जा वेस कया। अॻिते उन ककरनि जे गॾु थियण जी जेका मंज़र कशी करे थो त अॼु पुणु उतर पार ॾे कारा ककर केस। अॼु उतर पार ॾे उतर तरफ़ कारनि वारनि जहिड़ा ककर बीठा आहिनि। विजूं वसण आयूं करे लाल लिबेस, ॻाढ़ा वेस करे विजूं झलका ॾियण आयूं आहिनि। पिरीं जे परदेस मूंखे मींहं वेड़िया, यानी जेके पिरीं परदेस हुया जॾहिं सावणी जी मौसम आई, मौसम में उहे मुंहिंजा पिरीं, उहे मुंहिंजा मारू माण्हू, उहे जेके पंहिंजा क़रीब हुया, जेके पंहिंजे वतन खां परे ज़रख़ेज़ इलाइक़नि में कमाइण वेंदा हुआ, त हिन सावणी जे मौसम में उहे वापसि आया। शाह साईं चए थो त उहे जेके पिरीं परदेस हुया उहे मींहं जे करे मूंसां गॾु थिया। वरी जॾहिं बरसाति ठही ईंदी आहे ऐं मारू माण्हुनि खे उमेदु हूंदी आहे त हाणे बरसाति वसंदी, अॼु पिणु उमेदूं आगम संदियूं उभ में, सावण तसी सरतियूं सॼण सारियो मूं, आऊं आसाइती आहियां मान भिजाए भूं, घर त घुरिजी तूं मुंत मिड़े मींहं जी। इहा हिकिड़ी औरत जी सदा आहे त उभ में, आसमान में, झुड़ में उमेदूं आहिनि त उहे वसंदियूं। मूं बरसाति ॾिसी सॼण खे सारियो आहे ऐं आउं आसाइती आहियां त मान मुंहिंजी भूं खे भिजाए। त जॾहिं असांजो वतन वसंदो, हिन दौर में थर जो मिसाल ॾिजे, जॾहिं थर वसंदो त उहे जेके औरतूं आहिनि उन्हनि जा कांध, उन्हनि जा वर थर वसण सबबु उते पंहिंजूं ॿनियूं खेड़ींदा त पोइ उहे परदेस न वेंदा। पोइ हू चए थी त घर त घुरिजी तूं मुंद मिड़े मींहं जी, सदाई मींहं जी मुंद हुजे। उतरां थे आयूं करे हकल हूअ, भरे तल तरायूं जोड़े हलियूं जूअ।
पसो जा पटन में खथूरीअ ख़ुशबू अची रूबरू उठियूं रोज़े तां रसूल जे। चए थो त अॼु उतर खां मींहं जूं वसकारूं काह कंदियूं हुल मचाईंदियूं आहियूं ऐं भरे तल तरायूं जोड़े हलियूं जूई ही तर ऐं तलायूं भरे ही जोड़े हलियूं गुलज़ारी थी वई। पसो जा पटन में खथूरीअ ख़ुशबू पटन में मुश्क जी सुरहाण आहे ऐं रोज़े मथां रूबरू अची वसियो आहे। ही त हुया बरसात जे आमद मुतालिक़ बैत। जॾहिं बरसात वसणु शुरू करे थी त उन वक़्तु छा साईं छा थो चए, गाम गुंदीअ गंज अबर में उहाव थियो। गाम याने ॻोठ वसंदियूं, गुंदीअ याने जंहिंमें अन्न रखिबो आहे गुंदी, गंज याने जाम जझो, अबर याने ककर, उहाव चमकाट। चए थो ककरनि में चमकाट थियो, ककरनि में चमकाट शुरू थी वियो आहे। हाणे इझो था ॻोठ जे गुंदियुनि में अननि जा गंज लॻी वञनि। पसी पर पिरियुनि जी ॾूर थिया सभु ॾंच। महबूब जी रीत, हिते महबूब धणी ताला खे थो सॾे, उन महबूब जी सखावत ॾिसी पर ॾिसी मिड़े ई दर्द दफ़ा थी विया। जेके ॾुकार जे करे मारू माण्हुनि में दर्द हुया, जॾहिं महबूब पंहिंजी महिर कई, धणी ताला पंहिंजो करम कयो त उन्हनि जा उहे ॾुख ॾंच दूर थी विया। शाल वसंतो संज आशिक मथे ओहीड़ा करे। संज संझा जो मुख़फ़िफ़ आहे। चए थो त शाल मींहुं आशिक ते संझे महिल वसकारा करे ओहीड़ा करे वसंदो। जॾहिं बरसाति वसे थी ऐं पखी पखण जानवर ऐं इंसान ख़ुशि थियनि था, ख़ुशहाल थियनि था, सरहा थियनि था, थधिकार थिए थी, त छा साईं चए थो त अङण ताज़ी ॿाहिरि कुंडियूं पखा पट सुहनि। पधर में ताज़ी घोड़ा आहिनि, ॿाहिरि कुंडियूं याने वरियल सिंगनि सां मींहूं ऐं पटनि ते पखा याने झूपड़ा सुहनि था। सुरहे सेज पासे पिरीं मर पिया मींहं वसनि ऐं भर में सुपरी हुजनि ऐं भल त मींहं पिया वसनि। असां ऐं पिरियनि शाल हुअनि बराबरि ॾींहं, असां ऐं महबूबनि जा ॾींहं सांदहि ईअं ई गुज़रनि, बराबरि ॾींहं गुज़रनि। जॾहिं बरसाति वसी वञे थी त उन मुतालिक़ छा साईं फरमाए थो त बर वठा तर वठा वठियूं तरायूं, पिरह जो पटनि ते कन विलोड़ा वायूं। मखण भरीन हथड़ा संघारियूं सायूं, सारे ॾोहनि सामुहियूं ॿोलायूं रायूं। बाहियूं ऐं बायूं पखे सुहनि पंहिंजे। बर वठा थर वठा वठो जेसर मीर, आगम करे आयूं पावर भरे पीर। लाथाऊं लतीफ़ चए वांढियुनि मथां वीर, सरहा कयाऊं सीर, सरहियूं संघारियूं थियूं। बर वठा थर वठा वठी कच्छ किनार, पोयाड़ीअ पटनि ते ॾिस नायाऊं नार। सबा जी सतार लाथा ॾुर ॾेह तां, याने बर वठा थर वठा, बरसातूं कच्छ जो पासो वठी बरनि ऐं थरनि में वसियूं। जॾहिं बरसाति वसी वई त पोयाड़ीअ पटनि ते ॾिस नायाऊं नार। ॾिस त शाम जो पटनि में वहकरा जारी आहिनि करे छॾियाऊं। जॾहिं बरसाति मथांनि ते वसंदी आहे त पटनि में वहकरा जारी थी वेंदा आहिनि शाम जो। सबा जी सतार लाथा ॾुर ॾींहं तां, सबा जे साईंअ मुल्क तां ॾुख ॾोला वालाए छॾिया आहिनि ऐं ख़ुशहाली अची वई आहे। अचो त धणी दर दुआ घुरूं त सिंध खे हिन महिल बरसाति जी मींहं जी सख़्तु ज़रूरत आहे। धणी ताला शाल ख़ैर जा मींहं वसाए त